संगवारी हो, सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त करथन आज एक नया व्लॉग के शुरुआत। अउ शॉपिंग पूरा नइ होए रहिसे, सामान लेने वाला रहिस ना, ओहा अभी मतलब पूरा नइ खरीदा हे, अउ कुछ कुछ बचे त ओला हमन खरीदे ल जाथन। त व्लॉग में बने रहू, बहुत मजा आही। अउ आप मन ला भी कुछ जानकारी मिलही, कुछ अच्छा ही सीखे ला मिलही, मतलब सामान वहाँ कइसे मिलथे। तो मस्त अच्छा अच्छा सामान दिखाहूँ मैं आप मन ला, त व्लॉग में बने रहना। संगवारी हो, यहाँ पे मैं ह ना आप मन ला एक से बढ़कर एक चोकर सेट मतलब हार दिखाने वाला हों, त वीडियो में बने रहू, मस्त मस्त देखे बर मिलही। संगवारी हो, देखो इतना सुंदर सुंदर हे, एदे रख देत बहिनी एला, सुंदर दिखत हे एकदम। एडी टाइप हे ना, थोड़ा एडी लुक में हे। देखो इतना सुंदर दिखत हे। अउ दिखा बहिनी, एक आध ठो खोल के मत दिखाबे। देखो, ये अंगूठी हरे, लेकिन यहाँ सिर्फ थोक वाला मन ही खरीद सकथे, सिंगल पीस नहीं खरीद सको। अउ हमन थोक में खरीदे बर आहन करके देखत हन। वाओ, कितना सुंदर दिखत हे। ऐसी ऐसी बहुत हे। देखो संगवारी हो, पूरा मोती वाला इतना मस्त दिखत हे। ऐसे लागत हे कि सब ला ले लो, लेकिन ये दुकान बर हरे। अउ एला दिखा दे वाला ला। हमन एकदम सिलेक्ट कर करके लेवत हन, मतलब ताकि कोई भी देखे त पसंद कर डाले। तो एला एकर ढक्कन निकालना, मस्त दिखत हे, एकर कान के मस्त बड़े हे थोड़ा से। ये कितना पड़ जाएगा आईटेक्स का एक ठो? देखो संगवारी हो, इतना सुंदर सुंदर चोकर हे। अउ आजकल तो ऐसी आर्टिफिशियल ही अच्छा दिखथे। तो एकरेच कलर हे दे, पीच कलर, ग्रीन कलर, पूरा एकरे डिजाइन हरे ना। ये वाला मैरून कलर अउ सदाबहार गोल्डन कलर हे, देख रे। ए बहिनी अच्छा अच्छा दिखात हे मोला। देखो एला कान के, अउ एक सिल्वर कलर भी हे। मैं दिखा देथों आप मन ला, एला पकड़ दो बहिनी। एकदम मस्त दिखी पहिने से, पूरा चैन चैन हे, उनक लगे हे ना। ये वाला देखो, एकदम सुंदर लेटेस्ट पीस, इतना सारा कलर हे एमे। गोल्डन कलर दिखात हों, एक मिनट। लेकिन ये मल्टी कलर, ये वाइट वाला हरे ना, एक मिनट। पर नग निकल गए हे दो ठो। ये वाला भी मस्त दिखत हे एकदम। दोनों कितना 10-10 में दिखता है। देखो संगवारी हो, गोल्डन वाला झुमका, एम सिल्वर कलर भी हे ना, एकदम मस्त दिखत हे। गला अउ कान के सेट हरे एहा, मोती वाला, अउ ये वाला कलर इतना सुंदर दिखत हे, एकदम लेटेस्ट। दिखा, अरे वाह, एकदम सुंदर दिखत हे तो अलग। हाँ, इसी वाला कहत रहे हों पगली, ब्लैक मेटल वाला हरे हा। तो संगवारी हो, आज हमन जे शॉप में हन ना, थोड़ा फैंसी वाला हरे, मतलब एकदम नया नया फैशन के। तो यहाँ के जो कान के क्वालिटी है ना, इतना सुंदर है, लेटेस्ट एकदम। अउ देख सकथो आप मन, हर कलर के हे, मोला बहुत अच्छा लगत रहिस हे कान के। कान के इतना सुंदर दिखत हे वाला ह, पूरा अलग अलग कलर है एमे। ये वाला कान के ला मैं अपन बर रखे हूँ संगवारी हो, मोर साड़ी के मैचिंग। तो संगवारी हो, एक झन मतलब सब्सक्राइबर बहिनी मिल गे, हमन शॉपिंग करे बर आए हन ता। अउ ये बहिनी मन, हाँ, का बोलत रहे हो बहिनी हो, तुही मन बताओ। हमन अच्छा लगथे हमेशा देखथन तो ना। धन्यवाद। अच्छे वीडियो बनाते हो आप, अच्छे भी दिखते हो। और आप भी। रानी भी पसंद है, अच्छा हाँ, लगते। मेरी वो है देरानी। देरानी, हाँ। वो पहले चालू की थी, उसके बाद मैं चालू की हूँ। तो ठीक हो, तो संगवारी हो, ठीक है, वीडियो में बने रहना। अभी हमन शॉपिंग करत हन, वो बहिनी मन मिल गे रिहिस, त मैं सोचेंव संगवारी मन ला दिखा देथंव कहिके। और अभी कॉस्मेटिक सामान, मतलब लिपस्टिक, नेल पॉलिश वगैरह देखत हन, और लिपस्टिक भी सिलेक्ट कर लेन हमन। तो संगवारी हो, यहाँ पे नेल पॉलिश भी सिलेक्ट करत हन, मस्त मस्त कलर हे। और का बोलथे, यहाँ पास पूरा मल्टी कलर वाला और लाल कलर वाला भी ले हन। और कई झन मोला पूछत रहिस हे कि लिस्ट विस्ट, तो संगवारी हो, वहाँ जाबे त खुद बता देथे कि का का सामान लगही नया स्टोर बर करके। आप मन के मतलब रेंज के और जो क्वालिटी के लेना चाहू, वो क्वालिटी के अनुसार दिखा देथे, सब रेंज के रथे वहाँ। लाइनर, आईलाइनर के रेंज। और यहाँ पास हमन आईलाइनर, मस्कारा वगैरह भी खरीद लेन संगवारी हो, दो तीन प्रकार के खरीदे हवन। ये वाला लिप बाम कौन कौन लगा है, बताना कमेंट करके। हमन बहुत लगा हन एला स्कूल लाइफ में। लिपस्टिक नहीं लगात रहेन, एकरे कारण एला लगान, है निया? ये लगा हस कि नहीं लगा हस? मैं भी लगा। हर लड़की लगाए होही वैसे एला। हाँ। मस्त गुलाबी गुलाबी हो जाथे ना होठा। अउ यहाँ पास हमन आ गे हन पर्स काउंटर में, अउ आप मन देख सकथो इतना वैरायटी में पर्स हे, मस्त एक से एक। चलो तो देखथन हमन हा। ये वाला बैग एकदम सुंदर दिखत हे, पार्टी वेयर बैग। ये वाला भी बैग अच्छा दिखत हे। पॉकेट वाला हरे हा, इसी खोल के नहीं दिखा सकों मैं। हाँ, ओला दिखा तो, ओला। गोल्डन वाला मस्त अच्छा दिखत हे, बी वाला हा। और लइका मन के हेयर बेल्ट और स्कूल बैग हरे। वैरायटी के कुछ कमी नहीं है, एक से एक वैरायटी है, एक से बढ़कर एक बैग है यहाँ। ये दे, सब ला तो नहीं दिखा सकों संगवारी हो मैं हा। इच वाला में दे अउ कलर है। लइका मन बर एकदम मस्त दिखत हे वाला भी है दे, खुश हो जाही लइका मन देख के। वाला भी मस्त दिखत हे दे। वाह, ये वाला भी मस्त दिखत हे। एला ना पार्टी वार्टी में मस्त अच्छा दिखही, मतलब पकड़बे त। स्कूल पढ़थो, कॉलेज? स्कूल पढ़बे ते? हाँ, छोटे दिखत हस। कौन सा क्लास पढ़थस? अच्छा, त अभी तो स्कूल जाए के समय होगे नोनी, कैसे ते हा काम करे ला हस? ये वाला एकदम मस्त दिखत पार्टी वेयर, ये मल्टी कलर वाला। ओमन सब खोले के बाद कुछ ऐसी दिखत हे। हाँ, सब ला तो खोल नहीं सकों, बस एक ठो खोले हों मैं। हाँ, लइका मन के स्कूल बैग। एती क्लचर लचर भी रखे हे। एक से एक क्लचर हे एकदम। ये वाला क्लचर मोला बहुत पसंद हे, ऐसे वाला क्लचर हा एकदम मस्त। देख, क्लचर मस्त दिखत ना, देख ना, क्लचर एकदम मस्त दिखत हे। और क्लचर के रेंज तो यहाँ पूछो मत, क्वालिटी भी एकदम एक नंबर हे। और देखो, छोटे छोटे तो सुंदर सुंदर क्लचर हे, एकदम क्वालिटी मन बहुत अच्छा हे संगवारी हो। और ये बाल में लगाए के, मतलब जो जूड़ा बनाबे ना, ओला सजाए के हरे हा। गोल्डन कलर हे दे, दिखात हों मैं, बाल में लगाए के एक से एक हे दे, लाल वाला हे, सिल्वर वाला भी मस्त दिखत हे एकदम। ओ, ये गोल्डन वाला तो मोला एकदम अच्छा लगत ही हे। पर ये वाला भी एकदम रियल में एकदम मस्त दिखत हे। संगवारी हो, यहाँ बस रिटेल वाला मन ही खरीद सकथे, अउ वैसे ऐसी वाला मन ला तो घुसन भी नहीं दे। एक से बढ़कर एक हे। देख के तो मोला, लड़की मन के आदत रथे ना, काला लो, काला लो हो जाथे, वैसी हो गए हे मोला। अउ कुछ कुछ खरीद भी डाले हों मैं अपन बर, लेकिन एमन तो आते रही, तो कितना खरीदबो, जब जब कुछ सीजन वीजन आही तो खरीद लेबो भले। देखो एकदम गुलाब वाला मस्त दिखत हे, एक से एक हे। यहाँ कोई भी ला ऐसी घुसन नहीं दे संगवारी हो, लेकिन मैं थोड़ा से बोले हों त घुसन दिसे। अउ ये दे, अउ ये ना बाल, ये दे क्लचर वाला बाल, अउ ये मन भी पूरा नकली बाल हरे हा, ये दे, पर असली असन दिखत हे। एहे वाला हरे काय हा? चोटी डाले वाला हरे काय हा? तो संगवारी हो, आप मन देख सकथो नकली बाल कितना असली दिखत हे, अउ बहुत सारा कलर में हे, मतलब जेकर जेकर बाल जो जो कलर में थे वो कलर में हे, मस्त दिखत हे। परफ्यूम के रेंज। अच्छा, संगवारी हो, यहाँ पे ब्रांडेड ब्रांडेड आईलाइनर, लिपस्टिक, कंसीलर वगैरह अउ आई शैडो पैलेट वगैरह रखा हे। तो चलो देखथन हमन ह यहाँ पे भी मस्त अच्छा अच्छा प्रोडक्ट। ब्लू हेवन के भी हे दे, अउ ये आई शैडो पैलेट हे। तो संगवारी हो, यहाँ पे हमन कॉम्पैक्ट और आई शैडो पैलेट भी खरीद लेन। मस्त मस्त कलर रहिसे, देख के मजा आगे मोला, मस्त। अउ संगवारी हो, यहाँ पास लइका मन के हेयर बेल्ट, मतलब लड़की मन के लगाए बर, छोटे छोटे लइका मन के इतना मस्त मस्त वैरायटी रहिसे, बड़े बड़े फूल वाला, छोटे छोटे वाला, नग वाला, एकदम लगाही ना छोटे छोटे लइका मन ह, टुबुक टुबुक रेंगही, परी असन दिखही, वैसी वाला रहिसे। तो संगवारी हो, यहाँ पास नैपकिन वैपकिन भी खरीदथन, काबर कि दुकान में ये सब चीज़ भी रखना बहुत ज़्यादा जरूरी हे। तो जेंट्स वाला, लेडीज वाला, लइका मन बर सब प्रकार के नैपकिन खरीदथन हमन हा। अउ संगवारी हो, मोर फेवरेट कोरियन कंपनी वाला क्लचर, बहुत टिकाऊ रथे वाला क्लचर। तो संगवारी हो, यहाँ पे हमन पायल खरीदे बर आगे हन और आप मन देख सकथो कितना सुंदर दिखत हे पायल मन ह, एकदम ओरिजिनल चांदी टाइप लगत हे। तो मैं पूरा ला नहीं दिखा सकों, एकर कारण आधा ल घर में दिखाहूँ। मतलब बहुत सारा वीडियो नहीं बना पाए रहे हों, मतलब हमला बहुत लेट भी होत रहिसे, तो मैं सोचों कि कुछ कुछ सामान ला दिखा दूँ। वैसे हमन बहुत सारा क्वांटिटी में ले हन, काबर कि हमर मन के खुद के दुकान बर हरे, मतलब छोटू भैया के दुकान बर हरे ता। अउ दुकान के नाम भी बता देथों आप मन ला, सूर्यांश के नाम से रही। अभी एकदम अच्छा सोचे नहीं हन, लेकिन सूर्यांश के ही नाम से रही। अउ छोटे लइका मन के नाम से रखना चाहिए बोलथे ना, तो सूर्यांश हमर घर में सबसे छोटे हे, तो ओकरे नाम से रखबो ओकर दुकान के नाम ला। अउ देखो संगवारी हो, मैं आप मन ला पायल कलेक्शन दिखाना चाहत हूँ। मतलब हमन बहुत सारा खरीदे हन कुछ कुछ, लेकिन मैं आप मन ला जो मोला बहुत पसंद आइसे, मैं पसंद करके निकलवा हों ना, वही डिजाइन ला दिखात हूँ। देखो आप मन ला एकदम पास से दिखात हूँ, डिजाइन इतना सुंदर हे। मतलब का फर्क हे चांदी अउ एमे, आप मन खुद बताओ। इतना सुंदर दिखत हे डिजाइन हा। अउ आसपास के गांव वाला मन कांटेक्ट कर सकथो, का बोलथे, छोटू भैया के दुकान से। गांव में खुलही हे दुकान, फैंसी स्टोर। अउ ये वाला भी पायल देखो, बहुत सुंदर लगिस हे वाला डिजाइन, त हमन एला भी खरीद लेन। और आप मन के डिमांड के अनुसार, जैसे कि कोई लेना चाहथे त ओकर अनुसार भी लाबो हमन ह सामान। और ये वाला भी पायल देखो, ये थोड़ा छम छम बजे वाला हरे, अउ मस्त दिखत हे पायल मन ह। मैं हा ये पूरा एकदम सेट जमे हुए त एकदम तो नहीं दिखा सकों, और मैं कुछ कुछ ही ला निकाल के दिखात हों। अउ ये वाला भी फैंसी पायल लड़की मन बर, लेडीज मन भी पहिन सकथे डेली यूज़ करे बर। अउ बहुत ही ज़्यादा सुंदर दिखत रहिसे। अउ आप मन ला मैं हा एक ठो इतना सुंदर पायल दिखात हों ना, मतलब आप मन ला यकीन ही नहीं होही कि वो नकली पायल हरे, पर इतना सुंदर हे वो पायल हा। तो संगवारी हो, ओ हरे ये, मतलब ओ पायल ए वाला हरे, ए दे। अउ इतना खूबसूरत हे, देखो जो आजकल चलत हे ना लेटेस्ट डिजाइन, वही वाला हरे चांदी में। अउ आप मन बताना कितना सुंदर दिखत हे पायल हा, बहुत ही ज़्यादा सुंदर हे पायल हा। देखो, मैं हा बैक कैमरा से ही दिखात हों आप मन ला, ताकि आप मन ला डिजाइन अच्छा से समझ आ सके। बहुत खूबसूरत हे पायल हा। और ये वाला तो छम छम पायल हरे, लइका मन बर ऐसी, जो लइका मन ला बनाथन, पर एकरो भी लुक ह ना, बाकी जगह खरीदहू ना संगवारी हो, त ओकर मन के क्वालिटी उतना अच्छा नहीं लगे, मतलब नकली जैसे ही लगही। लेकिन हमन ना खुद एकदम सिलेक्ट करे हन, तो बहुत अच्छा सामान हे। ए मन हा। अउ चोकर ओकर ला त आप मन देखे चुके हो, काबर कि हमन सोचेन कि हमन भी खुद ऐसी तैसी पसंद नहीं करन, अउ हमन ऐसे सोचेन कि एक बार जो लेन, ओला ग्राहक मन भी एक बार में देख के पसंद कर ले, स्टॉक नहीं रहना चाहिए, खतम हो जाना चाहिए, ओ हिसाब से हमन खरीदे हन। अउ ये मंगलसूत्र के वो हरे, का बोलथे, मोती हरे लक्स लगाए बर, अउ मंगलसूत्र भी दिखा देथों आप मन ला। ऐसी थोड़ा सी दिखात हों, एड़ी वाला हरे हा, एदे। अउ कैसे लगत हे सब ज्वेलरी, कमेंट्स करके जरूर बताना आप मन हा। काबर कि मैं हा इतना भीड़ में जाके आप मन बर वीडियो बनाहों, त इतना तो कर ही सकथों संगवारी हो, लाइक कर देना। अउ वैसे भी जे मन कभी फ्यूचर में या फिर खोलना चाहथे दुकान, त ओमन ला भी हेल्प मिल जाही। रायपुर के मार्केट में है, नावेल्टी मार्केट में, अंदर में बहुत सारा दुकान है वहाँ, कॉस्मेटिक वगैरह के भी। ये वाला डिज़ाइन और ये एक ठो के वाला डिज़ाइन और एक ठो डिज़ाइन तो मैं खुद पहन ले हूँ। हमन यही सब डिज़ाइन ला ले हन, अउ बहुत बड़े बड़े रहिसे, लेकिन हमन सोचेन कि बजट फ्रेंडली लेबो करके। अउ एक ठो डिज़ाइन मैं पहने हूँ, ओमन ला मैं दिखाहूँ आप मन ला, वीडियो बनाहूँ ता। हमन तीन प्रकार के डिज़ाइन खरीदे हन बस अभी। तो मैं आप मन ला कुछ कुछ ही निकाल के दिखाहूँ यहाँ पे, वो जरूर बताना कैसे लगत हे सब सामान। अउ सब सामान ला तो ले हन तेला नहीं दिखा सकों, काबर कि वहाँ मैं आप मन ला दिखाबे करे हों। और एक ठो और, एक ठो बस निकाले रहों मैं संगवारी हो, वाला झुमका ला दिखात हों। देखो संगवारी हो झुमका, देखो ये झुमका इतना खूबसूरत, पूरा गोल्ड लुक में है झुमका हा, पूरा गोल्ड लुक में है एकदम। नीचे ना छोटे छोटे घुंघरू, इतना फिनिशिंग है। तो हमन ऐसी ऐसी वाला बहुत खरीदे हन डेली यूज़ बर अधिकतर, मतलब हम सोचेन कि डेली यूज़ बर अधिकतर सोना के तो रथे सब कना, पर फिर भी डेली यूज़ बर अधिकतर सब कोई खरीदथे इसी वाला करके। अउ कैसे लगत हे झुमका जरूर बताना आप मन हा। और मैं ना पर्सनल एक दो ठोक अउ खरीदे हों झुमका ऐसी डेली यूज़ बर, तो ओला मैं आप मन ला दिखाहूँ वीडियो में कभी, ज्वेलरी कलेक्शन जब मैं वीडियो बनाहूँ तो। अउ आज बर तो इतना ही। अउ सब पायल कैसे लगिस आप मन ला जरूर से कमेंट्स करके बताना। अउ संगवारी हो, ये वाला झुमका, मतलब हमन अपन बर भी खरीदे हन अउ बेचे बर भी, लेकिन हमला बहुत पसंद आइस हे झुमका हा, त डेली यूज़ करे बर पद्मनी मैं दोनों कोई खरीदे हन अपन बर। एदे, अउ अपन बताना कैसे लगत हे, झूल वाला हे। तो देखो संगवारी हो, एदे हमन मतलब लेट हो गिस ना रात को, तो पैक करवा के लाहन खाना एदे, अउ हो जाथे का करवे, अउ खात हन। तो संगवारी हो, आज की वीडियो अगर अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, अउ मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो, अउ जो घंटी है ना वहू ला बजा दू। अउ संगवारी हो, मोर इंस्टाग्राम आईडी हरे सारिका सीजी व्लॉग, वहाँ भी मोला फॉलो कर लू संगवारी हो। अउ मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखू संगवारी हो।